राम संगी मन, आप मन सब कैसे हव? मैं ह नीलिमा, अउ आशा करत हव कि आप मन सब बने होहव। हमू मन भी आप मन के दया से सब बने हन। त संगी मन, आज जोन हे, मैं भूमि ला भी स्कूल ले छोड़ के आ गे हव, है ना, अउ सोचत हन कि थोकन का का भाजी उजी हवय, काबर कि बहुत ठंडा परे हे 2 दिन ले, त कोला उला जाए नहीं पाए हन, है ना। कतका पीछू कोती के कोला जे वाला म हमन जेमा जगोए हन, तेला तो दो-तीन, कतका एक हफ्ता ले ज्यादा हो गए हे हमन गे नहीं हन, लेकिन मैं देखे रहे कि छोटे-छोटे लौकी मन होए रहिसे कहिके, त देखत हन का का सब्जी भाजी निकलत हे कोला म, त आप मन भी मोर संग में चला। संगी मन, हमन देखे आए हन हमन के बारी ला कि का का हवय कहिके कोला म, त हमन के लौकी निकले हे प्रमोद, ऐसे ए लौकी ह लुका गे रहिसे, देहा, है ना, देखावा। कम से कम 4 किलो का है। 4 किलो के होही? 3-4 किलो, 4 किलो से। ए लुका गे रहिसे, हमन एला देखे नइ कर रहे हैं, ऐसे में खोजत रहे कि चला देख लेथन का का हे, ऐसे कहिके। त ए कतका कन अउ दू तीन घले निकल गे हे संगी मन लौकी ह। ए करके ओला टोरत हे जी पूरा। अरे प्रमोद जी, ओती एक ठऊ तरी में लटके हे ओती में, पता है? एक ठऊ, ए दे रे, काबर टोरत हे जी ओला? एला तब तो कैसे टोरहा जी? बड़े पड़ी होई ना। टूटे नहीं सकत हे। काटे के लाए रहिस यार। लेवा ना, ले आवा काटे के। अउ छे, एको दू ठऊ टूटही। हाँ? लेवा, लेवा, ले आवा, जाओ। जाओ, ले आवा। ददा रे, झोला लेके आ गे हा। संगी मन, ए ह हमन के कोला पार ए, अउ लौकी लगा दे रहिन हे प्रमोद ह, ततका कन होए रहिसे, हमन कई घले टोर डारे हन, एदे लुकाए हे लौकी ह। त एला दिखावा जी। हाँ, भोरी से देख तो बेटा, लौकी कतका कन हो हे, है ना? एक ठऊ लौकी हे, मेर लुकाए रहिसे एक ठऊ। संगी मन, ए मेर अतका कन नार बार मन पूरा भर गे हे करके, ए दे एक ठऊ लौकी, एती हे, एती हे, एती, ए दे लुकाए। हाँ, एला एक पहले एक कर देथन ना। ओला काबर टोरत हा? तोड़त नहीं हो, मैं ऐसे लग देथों तो बाढ़ही। बाढ़ही, अच्छा, घाम पर ही देवा। जमीन में गीला कपड़ा में, गीला ये देख, ठऊ हे संगी मन ऐसे। रुक जा, रुक जा, ऋषि, रुक ना बेटा, कैसे करत हस? कैसे करत हस? रुक जा ऋषि। ओहो, पूरा बाढ़। अरे, मैं ओती देखे हाँ, कतका कन छोटे-छोटे हे, ते मतलब घाम पर ही ते करे कही देवा ना। ओ लौकी कैसे लुकाए रहिस, ओतका बड़ा। अउ देखा जी, अउ होही। प्रमोद जी। छोड़, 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 भाग ऋषि, भाग रे। संगी मन, एमा अतका कन लौकी निकले हे, छोटे छोटे, छोटे छोटे, कतका कन हो गए हे। एती अउ हे, ए हमन के कोला ए पीछू कोती, जेमा हमन आबे नहीं करन, है ना, त सोचे रहेन कि एमा कुछ कुछ लगा देबो कहिके इसे। त हमन लगाए हन कही देवा, इहू म लौकी हवय, त लौकी आप मन देखा, एदे छोटे छोटे, छोटे छोटे, कतका कन लौकी मन पूरा सुत गे हे तरी म, है ना। कम से कम तो अगर ये सब लौकी मन बाढ़ जाही ना, त 50 ठा ले कम नहीं निकले। ये देखा, भीतर भीतर पार पूरा एदे सुत गे हे पूरा छोटे छोटे मन। ये तो एक घ बाढ़थे, तहले बाढ़तेच लेथे, है ना। ये दे, ये दे, जब्बड़, एला खूंद के चल दे हा का जी, ये दे? नहीं। नहीं दे, वो है। वो ऊपर पत्ते के ऊपर रख दो ना, किसी पत्ते के ऊपर में। हाँ, पानी में किचकिचा जाही, देती रख देथन एला। इनको पॉलीथीन लाके बांधना पड़ेगा। नहीं, अतका कन नहीं लागे। ए मेर अतका कन ठंडा परत हे अभी, अभी ठंड के शुरुआत नहीं होए हे ना। ए मेर 10 डिग्री टेम्परेचर हो जाथे, लेकिन कैसे संगी मन खीरा भी होहे, कही देवा, कई ठा खीरा हमन खा भी डारे। ओ टोर लेवा ना ओला। हाँ? अभी तो हवा खीरा चढ़ाई देना, तो 2-4 दिन बाढ़ही ना। और थोड़ा सा हाँ, ऋषि। ये दे खीरा मन होहे, बड़े वाला खीरा हे कही देवा। देहा, और करेला भी होहे, प्रमोद ला छोटे छोटे करेला अत्ती पसंद हे। कतका कन करेला होहे प्रमोद जी, ये दे छोटे छोटे नान नान करेला मन होथे, है ना? अउ ये दे होए ना करेला, देख, ये दे करेला होए। ये दे करेला, ये दे एती है। सब करेला मन होए ना, ये दे। और आओ करेला। करेला। एहू म लौकी मन होथे, लौकी के नार बार ह पूरा फैल गए हे सब कोती, है ना? सब ला साला है। और संगी मन, एहा सेमी ए कही देवा, है ना? सेमी हा, हमन काटत ह ओला। हाँ। सेमी के पेड़ हे, है ना, सेमी के नार बार हवय। त जब वो 2019 में जब मोर बेटा होए रहिसे, त मोर मम्मी पापा आए रहिन हे, त सेमी है ना, मई म इसने फूलना फलना चालू कर रहिसे, त बढ़िया, त हमन एक दू साग खाए रहेन कही देवा। अउ छोटे छोटे रहिसे, त मोर मम्मी ह कहिस कि ले बेटी, एला त छोटे छोटे हवय, एला बाढ़ जही त तुमन बढ़िया खा, काबर कि मोला अउ प्रमोद ला सेमी अतका पसंद हे। एहा इंडन वाला सेमी हे, हमन के भारत म जइसे मिलथे तइसने इहाँ नहीं मिले वाला कही देवा। त मैं फ्रोजन वाला कई घले लेके आए हंव। तहले बाढ़ही कहिके मम्मी ह ओला छोड़ दिस, हमू मन कहेन कि ठीक हे कहिके। अउ संगी मन, जोन दिन मोर मम्मी गिस हे, वही दिन ना जून म पूरा परत जम गे रहिसे, जुलाई रहिसे संगी मन तेहा, हाँ, पूरा परत जम गे रहिसे। अब पूरा बरफ के, अउ कहाँ पहा पेड़ रुख मन कुछ नहीं, पूरा मतलब, बरफ गर के पूरा बोलथे ना, गल गे सब सब्जी मन ह तइसने। मेर ऋषि, वो इलेक्ट्रिसिटी के बेटा, एती आ, चल, चल, तो डैडी जात हन, चल। तो संगी मन, हमन के कोला ही ये पीछू कोती बा है ना, एहू मेर भी लौकी, कतका कन लौकी रिसे हमन टोर डारेन। त प्रमोद ह का करे हे, करेला वेला मिला दे हे एके संग म, है ना, त त सब पेड़ मन एक संग हो ही नहीं सके कहि देवा। ए दे अउ लौकी मन फले हे एमा बहुत। आ जा, आ जा, जल्दी आ। का करे ऋषि? टमाटर छोड़ के रहे करा दे। कति दद्दा। संगी मन, पताल ह पाके हे कहिके एला हमन छोड़ के गे रहे ने, देखा ऋषि के गोड़ में खुंदे हे। चार ठा पांच ठा निकले रहिसे पताल ह, है ना? अरे ऋषि ला कोन करे हे? काबर करे हस इसने? तोला काबर खुंदे हस ऋषि? हे दद्दा। काहे के लिए स्क्वीज किया है उसको? ऋषि, who squeezed the tomato? Why? ये ह ना अति बदमाश हे रे, ह अति बदमाश हे, ह अति बदमाश हे, ह। किसने स्क्वीज किया? टमाटो क्राई कर रहे हैं, रो रहे हैं टमाटो। ये दे पताल मन ला, ओला काय ला है, एकदम गोड़ में खुंद के ओला माटी लगा डारे हे। त संगी मन, ए हमन के कोला मन ए, है ना, ए ह हमन पेड़ पौधा लगाए हन, मैं आप मन ला दिखात हूँ। ए ह मन एमा पताल हे, एको ठन नहीं है घर में, एमा के टोर लेवा जतका। अरे यार, तो लइका सब ला देख ना। इमा के सब पताल मन ला टोर टोर के हा पूरा ये कर डारे हे, हावय थोकन पताल अउ। मिर्चा भी बाढ़ गए हे हमन के, है ना? कतका बड़े बड़े हो गए हे मिर्चा। ये दे। अरे ऋषि, आ मिर्चा खाबे बेटा? दद्दा रे झोला, बाजार आया है का जी झोला? मैं तेरे से बात नहीं, का बाजार आया है? और कोला के बाजार आए हैं। कोला के बाजार। संगी मन, हमन थोड़ा थोड़ा इसने ना टाइम पास अपन लगा लेथन। प्रमोद ला ना इसने ऐसे बहुत शौक है सब लगाए उगाए के, है ना? त प्रमोद लगाथे, हमन थोड़ा बहुत। दद्दा रे कतका बड़े मिर्चा है, हाँ? के बड़े बड़े होही ना जी, ये पाक के लाल हो जाही त अउ चुप्पुर हो जाही। चुप्पुर हो जाही। हाँ, तो चुप्पुर ही इसने तो कथे ए दे, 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 मुड़ गए है, मुड़ गए है, दे। अरे दे, स्नेल है, एमा छोटे से घोंघी। ठीक है, घोंघी का थोकन बेचारा ओहू खा लिही। ओकरे बर लगाए हन हमन घोंघी बा, ओहू खा लिही। हाँ, त वो इमन के कोला, वो हमर जमीन ही का, ओमन के जमीन नो है का, कोला बारी है। देखा ना, वो वही बड़े बड़े वाला, ए दे एक ठो एती भी हवे। तोड़ लेवा सब ला। और संगी मन, हाँ, ए है, एती भी सेमी लगाए हन हमन, भांटा भी लगाए हन, है ना। अब पोई भाजी भी लगाए हन, कही देवा, पोई भाजी ला टोरना है मोला, नहीं तो अभी पूरा ठंडा आ गए है, मेरे तक किचकिचा जाही। थोकन भिंडी टोरे हाँ, है ना, ज्यादा नहीं निकले है, कही देवा। काय टोरा था? पताल? अब पताल ह गर्मी रहिसे मेर कही देवा, गर्मी त इहाँ कैसे फल फूल वाला ही बस आए, ज्यादा गर्मी नहीं रहे, मतलब सब्जी भाजी जोन रहिथे ते हो जाथे कही देवा। तब एला साफ करना है, और जब हमन एला साफ करबो त मैं आप मन ला वीडियो बनाहा कि कोन आही साफ करे बर हमन के इहाँ ऑस्ट्रेलिया में, बताहा आप मन ला। ए दे लाल भाजी के हमन बीज रखत हन, है ना, ये हो गए है का बीज के? संगी मन, हमन नहीं जानत हन कि कैसे एमा के बीज रखना है। ए ह अतका तार के हो गए है, है ना। अब आप मन मोला बताहा कि ये करिया करिया हो जाही तब एमा के बीज झरही, धन अभी ले, मतलब बीज ला हमन ए कर लेबो, है ना। तो आप मन मोला कमेंट करके बताहा कि बीज ला एला, क्या बोलते हैं इसको, एला टोरे के टाइम आ गए है का? हाँ, बीजा रखे। बीजा रखे के टाइम आ गए है का, बताहा आप मन मोला ए करके। और गोंदा भी बढ़िया होए रहिसे हमन के, है ना, बढ़िया पूजा उजा। अब ये एकरो भी ऐसे बीज रखला है, सब हमन ऑनलाइन बीज मंगाए हन सबके, है ना। देखा, पानी गिर गए है ना आज, ओस में खराब हो गए है पूरा। ये मन दू ठा लौकी अउ हे का, काला टोरिहा? देला का था? का हो गए हो? बुढ़ा जाई थोकन हो एमा, थोकन दिन में हो मा। तो छोटे से है ना, लइका कस दिखत है वो। अरे, तो बहुत दिन ऐसने अच्छे हो, बढ़त नहीं है ना तो यहाँ। टोर लेवा ना तो फिर। टोर लेवा, कोनो कोनो ल बांट देबो, टोर लेवा। ए, दे हा तो अभी टाइम लागही ना एला थोकन। लेवा, टोर लेवा। पताल मन ला फोर के जात हे। ए, हीरो। ए दे, मिंट जोन हे पुदीना के, एला मैं बीज ला छिड़क दे रहे हैं। ये छोटे से जगह हे कही देवा, है ना, ये मेर पूरा, ये पूरा फैलत हे बढ़िया, ये ह तो चटनी उटनी बनाए के काम आ जाही कही देवा, है ना। ये हमन के बाहिर में बैठे वाला हे, मैं आप मन ला एक दिन घर के भी दिखा दहूँ अच्छा से, ये बाहिर में बैठे के हे। थस बाबू, कैसे करत हस तैं हा? चल जल्दी, पताल मन ला फोर दे हस जतका ला। चल, चल। अतका बड़े एक ठा लौकी निकले हे, है ना, फिर इहू ह निकले हे, फिर इहू निकले हे, अउ हावय मैं आप मन ला जैसे बताएं, अउ थोकन टमाटर हे, मिलिस हे कही देवा, ऋषि हे जतका ल फोर लिस मैं आप मन ला दिखाए, है ना, कतका बदमाशी करथे वो ह, वही दे, ए ह मिर्चा निकल गए हे, त मैं अतका कन ला तो खाए नहीं बने है ना, फिर ये करके तब मैं का करिहा, एला कुछ संगी मन हावय, ते मन ला मैं ह भेजवा देत हूँ। आप मन बतावा कि हमन के सब्जी भाजी के छोट बुटी कोला ह आप मन ला कैसे लागिस, अउ बने लागही। अउ हमन मतलब ए मेर कइसे सब सब्जी भाजी ला जगोए नहीं सकन, काबर कि इहाँ वेदर के हे, जोन मौसम के है ना जी, इहाँ कइसे कि ठंडा जोन हे ते हा ऐसा समझ जावा 12 महीना ही रहिथे। ऑस्ट्रेलिया के हर जगह नहीं रहे, मेलबर्न में रहिथे, लेकिन कइसे गर्मी दिन भी आथे त दिन रात के थोकन फर्क हो जाथे ना। जैसे कि अभी हमर भारत के टाइम ले 4.5 घंटा आगू हो गए हे। अब जोन हे सब्जी भाजी के पूरा सीजन गए, अब हमन ला सब ला निकालना हे जतका मन ला, काबर कि ए मेर बिल्कुल अब हमन कुछ भी जगोए नहीं सकन। अब ठंडा आ गए हे, कुछ दिन में ठंडा में थोकन भाजी उजी जागथे, पर सब ज्यादा सब मर जाथे, है ना, तब ठंडा में। किचकिचा जाथे ना, बर्फ के थोकन परत गिर जाथे त सब वो किचकिचा जाथे त नहीं बनाए, है ना। इहाँ जतका भी हे, यहाँ मतलब गर्मी में ज्यादा सब्जी होथे। जैसे हमर यहाँ, वहाँ कहना चाहिए, भारत में, हमर छत्तीसगढ़ एती कोती में कइसे के ठंडी घनी ज्यादा सब्जी मिलथे ना, ठंडी घनी ज्यादा सब्जी होथे, साग सब्जी। इहाँ ला गर्मी घनी ज्यादा साग सब्जी होथे। फिर कुछ बदमाशी कर दिस, का कर ले हे तैं हा? वो ठियानो नहीं धरे, वो दे गिरे हे। नाटक। त संगी मन, इहाँ जोन हे सब्जी भाजी ह गर्मी में होथे, त गर्मी निकल गए हे, अब तो बहुत ज्यादा ही ठंडा पड़ने वाला है, अभी ठंडा परे भी नहीं है। त चला बताहा आप मन ला कि लौकी और ये सब हमर के छोट बूटी कोला ह कैसे लागिस। त वीडियो ला आगू देखे बा सब्सक्राइब करे बा झन भुलाहा, जोन घंटा बटन हे तेला दबाहा, त कैसे कि मोर वीडियो आप मन ला मिलही। और मैं हर सोमवार और शुक्रवार शाम के 7 बजे वीडियो डालथंव। आप मन ला अउ का का इहाँ ऑस्ट्रेलिया मेलबर्न के बारे में जानना है, त आप मन मोला कमेंट करके बतावा नीचे में। और ऐसे ही प्यार बनाए रखा। वीडियो अगर पसंद आइस त एक लाइक करा और सब्सक्राइब करा और शेयर करा। राम राम।